मां मद मीठा, मां मद राई, मां सी मक्खन, मां सी मलाई, मां मक्का और मां है मंदिर तो मां की शान बता दे भाई। खुद सूती गीले में सूखे में उसी सुलाती है, मल मूत्र सदा धोती बलियारी उन पे जाती है। ऐसे नर जो माँ को त्यागे पुत्र नरग का जामी है। पुत्र नहीं कपुत्र कहलाता दूधी हराम। संत महात्मा के मात पिता परमात्मा पति सेवा गुरु ज्ञान, उनसे रिल मिल चालिए वो नर चतुर सुजान। संत महात्मा के जको आदमी माता पिता के साथे रेवे, माता पिता की सेवा करे है, बिने तीर्थ फिरने री कोई जरूरी नहीं है, मिंदरा के जा'र हाथ जोड़ने री कोई जरूरी नहीं है। बे 68 तीर्थ है जका माता पिता के चरणां में ही है। मात पिता परमात्मा पति सेवा गुरु ज्ञान, उनसे रिल मिल चालिए वो नर चतुर सुजान। और के मां मद मीठा, मां मद राई, मां से मक्खन, मां से मलाई, मां मक्का और मां है मंदिर तो मां की शान बता दे भाई। आ सब चीज है जकी मीठे हूं मीठी देखे तो मां है, और भगवान रे तरफ हूं देखे तो मां है। और वो ही बेटो मोटो ऊपरो, हगळा हूं पहली मां रा ही गोडा फोड़ना चालू करे, गंगाराम गोटो ले, के मां खेजड़ी बांटग्या ने कुण मोडा के? अने मोटा कुण करिया? आप ही हुईगा ना, जो मैं ही हुई जाता, थारो कोई हारो नहीं है मारे। हाँ, और के खुद सूती है गीले में, सूखे में उसे सुलाती है। गिगलियो पेशाब कर दे तो खुद आलोड़ी जगह में हुजी, बिने हूकी जगह में हुवाणी के जुकाम लाग जाए। खुद सूती है गीले में, सूखे में उसे सुलाती है। मल मूत्र सदा धोती बलियारी उन पे जाती है। ऐसे नर जो माँ को त्यागे पुत्र नरक का जामी है। पुत्र नहीं कपुत्र कहलाता दूध हरामी है। पछे बीं हूं मोटो कोई हरामी नहीं हुवे। संत महात्मा के भाई आदमी के हुवे ज्यूं मां हुया करे। यदि आपां चामड़े की जूती पेरा'र मां ने होवाण दां तो या पेराय दां पगां में तो या आपां रे फर्ज नहीं उतरे। क्यों? एक मां बेटो हा, मां बुढ़ापे में ही, बीमार ही, बेटो हीड़ा कर कर थाक गयो। कियो मां, अब थारा हीड़ा नहीं हुवे, मारो फर्ज है जको उतर गो। कियो बेटा, हाल फर्ज नहीं उतरियो, फर्ज घणो बाकी है। कियो मां, मैं अब रात दिन थारे कने सोऊं, तू धांसी लेवे कणे कीं करे, मिनट मिनट हूं पाणी मांगे, हैं? मारी नींद खराब कर देवे। हाँ, मां हूं रहीजे नी, मां के बेटा पाणी ला। वो एकर ला'र मां ने पाणी पाई दियो, दूबारे कियो लाई दियो, तीबारे कियो मां, बा पड़ी मटकी थूं जाईजे तो जा'र पी ले, न्यां बंदे हूं पाणी कोनी लाईजे। मां कियो बेटा जण फर्ज उतरे कोनी, यदि तू फर्ज उतारे तो आज मारे कने सो और मैं इतनी बूढ़ी और तू मने काम भोळा, पाणी लावण रो मैं ही पाई देऊं, पाणी तो तने मोटी बात थोड़ी है बेटा। बेटो कियो आ बात चोखी मां। बेटो के मां पाणी पीऊं, मां गिलास देवे और वो थोड़ो बहुत पाणी पिए जको पिए, बाकी बीं रे गूदड़ा में ढोळ देवे। एकर ढोळियो, दो बार ढोळियो, तीन बार ढोळियो, बेटो बैठो और केवण लाग्यो, मां तने होणो तो थारा लकणा हूं हो जा, या नारी हो सके। कि बेटा उतार दियो फर्ज, तू बेटा छोटो हो, ओ मैं पाणी ढोळियो, तू पेशाब करतो हो, तो भी मैं तने नाना प्रकार रा गूदड़ा बिछावती, तने सुखावती अर सोवाणती, तू एक पाणी रे वास्ते तू फर्ज नहीं उतरियो, मारो फर्ज नहीं उतरे। ई वास्ते संत महात्मा के कई कई भगत एड़ा होया जका ने माता द्वारा ज्ञान हुयो। हाँ, माता द्वारा ज्ञान किण हुयो? गोपीचंद जी एक समय सिनान करे हा और गरम बूंद आ'र मोरां में पड़ी। गोपीचंद जी बूंद ने देख'र केवण लाग्या, हरी नहीं तो बादळियो कोई, बादळी ये माता मारी, ये बूंदी कठा सूं आई रे। नहीं तो बादळो नहीं, बादळी रा बूंद कठूं आई है? हैं? अभी गरम बूंद, यदि बरसात की बूंद आवे तो ठंडी हुवे। गोपीचंद ऊपरा ने देखे तो माता मैणादे रो री है। गोपीचंद दौड़ परा'र मां कने गया, मां, यदि तने आपां रे राज में तने कोई गाळ काढी है या कोई शब्द कियो है तो मैं बीं री गांठी वाढ दूं। माँ केवण लागी, बेटा, तने घांटी बाड़नी है, ई काळ की बाड़, थारे जेड़ा रे जेड़ा शरीर में थारा पिताजी अबार नी खायगो। हैं? माँ कांई केवण लागी, गोपीचंद ने समझावे है। अरे तेरी माती केवे गोपीचंदा, तू छोड़ी माया रा फंदा। तेरी माता रे केवे गोपीचंदा, भाई तजी माया रा फंदा। अरे तजी माया रा फंदा रे भाई, छोड़ माया रा फंदा। तेरी माता रे केवे गोपीचंदा, तू छोड़ माया रा फंदा। जय हो। वाह भाई वाह। वाह भाई त्रिखंड। तेरा पिता री बंगाली रा राजा, जारे बाजे छती रे सूं बाजा। तेरा पिता रे बंगाली रा राजा, जारे बाजे छती रे सूं बाजा। जारा वे नरगिया री बिलाई, जारा वे नरगिया री बिलाई, जारी खोज खबर नहीं आई। तेरी माता रे केवे गोपीचंदा, तू छोड़ माया रा फंदा। लंका रो पति रावण होई, जारो शंको मानता सोई। लंका रो पति रावण होई, जारो शंको मानता सोई। जाने काळ गियो गटकाई वो, काळ गियो री गटकाई, जारो राज विभीषण पाई। तेरी माता रे केवे गोपीचंदा, तू छोड़ माया रा फंदा। बेटे रे संगे माकी ललचाणा भाई, बालक प्राण गमाणा। बेटे रे संगे माकी ललचाणा, बीरा बालक प्राण गमाणा। ज्यूं दीपक जले पतंगा रे भाई, दीपक जले पतंगा, बीरा हे माया रे संगा। तेरी माता केवे गोपीचंदा, तू छोड़ माया रा फंदा। अरे हो। वाह बापजी वाह। ए यूं केवे रे कबीर दिन माता, सुते राख्या 84 विधाता। यूं केवे रे कबीर दिन माता, सुते राख्या 84 विधाता। आई केवे कबीर सा वाणी, वाणी ने होवे रे लाजाणी। रे केवे गोपी चंदा भाई, छोड़ माया।